भोजपुरी में हर एक दिन कौनो न कौनो गाना लॉन्च हो ही रहल बा। त रउआ लोगन के आज हम बतावे के खातिर आ गइल बाटी कि जवन भोजपुरी के चॉकलेटी स्टार बाटे अरविंद अकेला उर्फ कल्लू जी, और उन्हीं के 2025 के दूसरा बोलबम सॉन्ग लॉन्च होखे वाला बा। और आपके हई गरीब छोट भाई बतावे वाला बा कि गानवा कौने यूट्यूब चैनल पे और कौने डेट के लॉन्च होखे वाला बा। तो रउआ लोग सबसे पहले है स्क्रीनिया पे तनी पोस्टरवा जरा सा देख ली जा। जौने गाना के टाइटल होई जागी जागी महादेव। ई गाना के राइटर बानी मुकेश मिश्रा जी। ई गानवा में म्यूजिक देले बाटे रोशन सिंह जी। ई वीडियो के डायरेक्ट कैले बाटे नितेश सिंह जी। तो रउआ लोगन के हम कोशिश करब कि हर दिन नया नया गाना के अपडेट जल्द से जल्द पहुँचावल रही। ई गाना के 2 जुलाई के लॉन्च होखे वाला बा सुबह में 7 बजे। आपन माटी एगो यूट्यूब चैनल बा और वही चैनलवा पे जागी जागी महादेव 2025 के दूसरा बोलबम सॉन्ग अरविंद अकेला उर्फ कल्लू जी के लॉन्च होखे वाला बा। तो रउआ लोग अपने है गरीब छोट भाई के हमेशा प्यार दुलार और सपोर्ट जरूर बना के रखी जा। हम हर दिन कोशिश करब कि रउआ लोगन तक नया नया गाना के अपडेट जल्द से जल्द पहुँचत रहे।